ठाकुर भिखारी अरे मनोज तिवारी। ए अंजलि आज भैया सबके गांव में आइल बने जाए आज ये भैया सब सबके हीरो बनावेला। अरे बड़े बड़े नृत्य कला लोग आशीर्वाद देला ये लोग। आ कैसे कहे के बा अरे कि ठाकुर भिखारी मनोज तिवारी आता सबके बलैया के अरे की जिंदगी सवारी त्रिपुरारी भैया बना गुडुआ गवैया। चलिए भैया ले लेबे कि ठाकुर भिखारी मनोज तिवारी काली देवी सबके बलैया। यही पर रखले रही अरे की राखिलेनी राज बाबा अरे की कुंवर कमल बासी के अजले न तो नी अपना जौना घड़ी समुद्र के मंथन भई रहे बाबा समूचा लोग अमृत लेवे खातिर मार धावा धाई लागे रहे लेकिन वही अमृत थे हे दीपांजलि ध्यान से सुनिए वही अमृत थे जहर निकल रहे विष निकल रहे लेकिन वो विष के केहू पिए खातिर तैयार ना रहे। हमरे भोले बाबा तैयार हो गए कले हम ही पियो तो वही से हमने कहे नहीं जा बाबा से अरे की राखिलेनी लाज बाबा आरे कुंवर कमल बासी के अगले न तो नीरव कहे के बाद जीरो से हीरो भइले रहमत खतारी सबके भलैया। हीरो भैया पादन खेतारी काली देवी सबके भलैया सवारी हे त्रिपुरारी भैया बना गुडुआ गवैया।
ऐसे दानियों में दानी महादानी है कि रउआ खातिर भूत प्रेत दानो मानो एक समान दिखेला। रउआ बर देवे में संकोची लाना, यही से सूरा सृष्टि रउए लगे दौड़ेला कि खिलल भजपुरी फिल्म अरे रवि किशन से हदी हदी सुंदर पवन अरे की खिलल भजपुरी फिल्म भजपुरी फिल्म रवि किशन से कोई बाबा हो बवाली भीम भवानी रतारे नौरे मैया